अरे बकैया बन के मारे के मन करता बकैया बकैया। हम दूर ना गायम पतोरा लेम पतोरा। Bangun, bangun. Yes. Puto. Puto. Sudah. Kamu kota. Benar langul ba. Benar langul ba. Kalau ba. Kau. Benar langul ba. चैन से तो सुता हूँ नहीं खुदे। मजा आवा? भोर में चाहिए भोर में। ना बताऊंगी। का खा ले बाड़ू? खाना। अच्छा मेहरारू दाब देनी सब आधा घंटा। मन दब नहीं लगो। उधर सुता हम क्यों गाय लगता हम कहीं जाइए ना सुता। सदाई बात तू की चला बा। सुधे। जाता ही बहुत ही अगना में हो गया। रने जा माई के लिए आके चल जा। माई के लिए आके माई के कहियो सास माई हमके मैदान लागल वाली आके चल जी जा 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 तो दी जुरे महाका के घर धो दे हम धूम मचाल वाला बोलिया के चार्ज में लगा दिया आओ तरी। अरे काहे रे 8-10 गो लेके आई रहलू मार गर्दनिया में माला लगा के मारे गुड़ के टिपत धुम्मा चाले के सारा वा ए कनिया मुंह तो पा गांव के मुंह न देखो सबसे सुगर गांव में तू ही बाड़ू। और गोड़ मत दबाई रहे तारा से हम गोड़ा पर ना दबाई ना रहे इधर सब आती आ रही है विकास से बोलती है भूत प्रेत में खाना लगन वाल में हो रहा खाना खा लो ए माई सस माई ए ई हम कबेले जगावो ताई बादाम में बानी हमारा घर बादाम ना मिलेला। लागल बा का लागल बा? बादाम लागल बा। हमार खेत में आलू बोल बा त बादाम कहां से लाग गइल? सुत कोनो बात नहीं की सुत बया तो रनी हम जा सुत घर में रात के कहता बया हमरा फिर का करेल बड़ू? ए जे हम देखे रही सपना में नहीं खेले लोगत बादाम नहीं खेलो पर ए जे हमारे तनी गोड़वा दबा द हम ना दबाई लावे आए सो जैती थाकल बानी भर बिया के कहां बा उ गोद कहाला उ तो सपना में नहीं खीन न देखत हम सपना देखत नहीं सुते दो सुहाग रात में रही त हमरा भी का करे आई ई बोतल काटो मामूदान जूस लागबा तू हमरा के अथु क रखल बालू बेटी हागे देखो यो माई हो दादा जूस लागो रे कि ना घाई लागत का करी खाकेल बनी पूरी उरी तो का जानबो ए जे हक दे गोरा में सपना तो पता चल जाई हो तो पता चल बादाम का कहाला जाग रे दादा ई जगह से हमके भागे दो अब जाके जल्दी से गोरा धो के सो सकता नहीं छी अरे बाप रे बाप इतना बिहान हो गई कन्या के बहरियो ले जाए के बेटे अब का करी हम थकला कि अपना हम सो जाता नहीं ना नो अरे बाप रे तो अरे बाप रे तो पूरा चौथ भर हमारा खटिया के तरह
कुकुर बिलार आके लेकिन ई कुकुर बिलार के हगल नियंत्रण नहीं खे बबुआ। अरे हमर सवेरे सवेरे जातरा खराब हो गइल रे रामा नतिया गोड़ में हगल ले बेरा गइल। अरे रबिया आई हो माई सवेरे ही सवेरे हगल कहां से आ गइल हो दादा हमर खटिवा कितना मोहब्बत हो दादा। अरे का भेले ये रे का भेल रे बबुआ हगल बिलाई कुकुर हग देलस देखना मोय गोड़ में फिर आ गइल राम राम भाई देख रे नतिया हगल तो अरे हगल चल बस ठीक है कहे ना फुहार आदमी के तीन जगह हग लगला हाथों में नकियों में गोड़वों में कौन हग दल इतना तार दिल खराब हो गई। सपना में देखनी कि हमके जगावे आइल से हगावे खातिर लेकिन हम ना जगनी उस ये तना तू नींद में बाड़ू के इजे धड़धड़ा देले बाड़ू नौती का हम हगाव अपने खोटे जरी हम हगाव हम हगाव ए बाबू कहीं तो तोर मेहरवा हमर सपना में ले हम जगाव तो ले हगाव खातिर हम ना सपना में आई त आके हक दी हकीकत में ए बाबा बड़ी महकत तक कुछ तने हिसाब करे कुछ ले रे ना भूख लागल बाबा माला भूख लागल बा। हां बोला पहले बोला के पूछ बोला क्या बोले बुकु दूध चाहिए खिलाऊ ना बगेरिया साफ रे माई कल भूख लगा रहा था ये छीना रही बताओ हे जा के हो गले गोरवा तू तो गल का हो वो दाद कौन आई कुल के तना बसाता रे हां कौन के लइका माते बाबे ने तारू को हो कि बोला मोय कोई में से काले दुल्हन की उतारी है कि कौन बा घर में गया गिरे तो हम ही अगर हई का और रतिया के तो से पूछ के अगर बानी करू ए जग ये कहला ना विदा मागना में फर लागने में कहला अगने में कह दिल बानी अरे छीना रे हेरिया नहीं जब आइल बिया तो के कि चला सास माई बाबू हम सपना देखल बने के हकीकत हमरा इहे नहीं के बुझात ये हमके रात भर परेशान कर ले बिया अच्छा। हां कि हग हम कहू कि जो माई के कहे सास माई चला हगा लिया तारा के आइल बिया तू अपन सुधर में बाड़ू ई छीनरी हमरा से कहले भी बाबू हम का कर गलती हमरे में बा हम जाने कि हम नींद में बानी अब हम का करी बुकु चोट भर हो गले और तो फेंक के त खई हो हां बामल खाली खाए के बा हगे के बा तने ज्ञान बा और कुछ बा ज्ञान हो खेला खेला ना खेला बेला कर के बस अरे छीनरी तू खेला बेला जोगल रे ओ गोरी हक देबे केन त पिछने में तोर माई हक दे तोर माई धमतिया बिया कुछ हो का साफ करी हो हम ना करब साफ पुजारी दो कलू हो करे से बियाह कइला हम मुझौसु या खाली तार के बियाह बनी मुझौसु हो तो हम ही देख के बियाह कनी हम ही कनी रे इरानी का हम तो बनाई खेरे चुलिए भी हक दी राखी में तो पदी ना तो हक के छी दो रहू ने कि हम अब का चल दो दा मैं तो सब बिछौनों पर हकल बानी इर होता सकरा जाई कुल नास धरस भोला में फिर लाग का करी बताव तू हगा तालू तले लइको हो जू हो हगा सारवा जिंदगी हगले फेके में हमनी के बीत जाई मातारी हम ना का हम ई कहला से ना फेंक दे हम ना फेंक दे बामल तू फेंक दा तो मधम पत्नी हवा हम उठा के सारे के फेंक दे मैं तू कचरा हम धर्म पत्नी है कर ई धर्म पति है हगल रोज फेकाला ठीक है ना बाकी करे के उठा के फेंक दा कुल कचरा सा हम कुछ नहीं करते फेंक हम गोड़ धो के आवत दो गलू हगइले बड़ा मुझौ कौन को भी रहे ए निहवा के प्यार में पड़ गइल दवार राजा जी छूटे कसम खइला तो से ना बसबर ए तो सुन लो हमार राजा जी चाहे ताहे हक दा त खूब प्यार करत रू हां माना आदमी कहियो त हम त ठीक बाड़ू तू छूटा छोड़ दा मुंह आवत है दुबरा मन सुबह मोबाइल बा मारे गया शादी मुबारक समरसेबुल चालू कर पहले रे मैं चला दलान पर आओ वो जो है समरसेबुल चालू कर